अरे यार छोटू, यहू साल हमर पारा के होली एकदम एकेच कनी सकला हे, कइसे करबो? हाँ यार, साला वो पिछले साल ऊपर पारा वाला मन के होली बहुत बड़े सकलाय रहिस हे, साले मन बहुत नीचे देखा के बहुत बेइज्जती करे हे यार। ये साल ना हमन ला कइसनो भी करके बड़े सकले ला लगही रे भाई, ये साल ओमन ला देखा के रहिबो हमर मन के होली ला। दू दिन होली बाचे, तुमन ए जग बइठ के काय करत हो रे? बढ़िया मोहल्ला म होली होली सकेलतेव त। उहीच तो बात करत हन गा, हमर पारा के यहू साल होली एकदम एकेच कनी सकला हे कहिके। अरे त मोर रहत ल तुमन ला परेशान होय का जरूरत हे रे? मोर जमाना म मोर अतना तेज दौड़इया अउ मोर से ज्यादा होली सकलइया कोनो नी रहिस हे भाई। तोर जमाना ल छोड़ गा, अभी का करना तेला बता। चलो बतात हूँ। ले आ, बइठ जा, चला, बइठ के बता, चला। ये देखो रे, बन गे हमर मोहल्ला के नक्शा। अब इहाँ से चालू होही ऑपरेशन होलिका, लकड़ी चोर गैंग के काम चालू। देखहू तुंहर मन बर इतना बड़े होली सकेलहूँ नहीं कि फोटो खींचे बर भी ड्रोन के जरूरत पड़ही तुमन ला। ते त अइसे कहाथस जान म तहीं बहुत बड़े तोपचंद हरस। वाह, ते नी जानस रे, मही त मोहल्ला के वीरप्पन रे। अउ मैं हा गा, मैं कोन हरंव? तहूँ बनबे ना रे मोर सरीक छोटे मोटे डाकू, परेशान मत हो। अरे कोंदा, कहीं बोलत नहीं, तिही पकड़वा मत देबे जा कोती बर। नहीं पकड़वाओं गा, चलो। चलो त फेर ऑपरेशन होलिका। नर बाबू, अपन अपन मुहूँ ला अच्छा से तोप लू, कोनो चिन्हे मत ओती बर। हाँ। अरे वो दाऊ जी के ना, ओकर बियारा म ना सूखा लकड़ी रखा हे, मैं देख रहे हंव, वही ला उधारी ले लेबो हमन ह। चलो वापस कब करबो गा? अरे सुबह कर राख ला वापिस कर देबो ना। राख ला देबे गा? तब हमर गलती थोड़ी जी, वो आगी के गलती, जल के राख बन जाही। बे चुपचाप आहू रे, अउ ककरो नाम मत लहू तुमन ह। जल्दी आ, चुपचाप आ। का होगे रे? वाह, मैं तो रिहर्सल करत रहे हों गा। ले बे, चुपचाप आ। अरे, कहाँ भागत हो तुमन ह? शेर नो हरे, कुकुर ए, कुकुर ए, चलावा, चलावा। अबे, कंझट मत करा ना बे, चुपचाप चलो। चला। देख तो गा, देख तो, एक बार अउ, ए टुरा मन डर्रावत। चलो। बिना आवाज करे एक ठो लकड़ी निकालना हे रे। कोन हे बे? अबे आवाज मत करना रे, दाऊ जी अपन सीसीटीवी कैमरा में देख डरही। अबे तो ओकर घर कहाँ कैमरा लगे हे रे? नहीं लगे तो चलो। तुमन कोन हो बे? अरे हमन नगर निगम से आए हन, लकड़ी मन के जीएसटी चेक करत हन। रुक तो, मोर मालिक ला फोन लगात हंव। हेलो मालिक, नगर निगम से आदमी मन आए हे, लकड़ी मन ला का का करत हे। मैं तेला गधा समझ के नगर निगम के नाम ले देंव, ये तो अपन मालिक ला बुलावत रे। बाबू, अब बन गिस नहीं वीरप्पन। अब वो दाऊ जी बड़ा दांत खतरनाक खड़ूस आदमी हे। अब आवत हे का? नगर निगम वाले मन आए हे, का करे बर आए हे? का पता दाऊ। मालिक, ए मन नगर निगम ले आए न बोलत हे, अउ का लकड़ी के जीएसटी के पूछत रहिस हे। नगर निगम में कब से मोर लकड़ी के जीएसटी ले लिस भाई? अउ तुमन ये मुंह ल काबर बांध के आए हो? ये घाम ला देखत हस गा, कतेक घाम करत हे, अउ इहाँ धुर्रा रस्ता के, तेकर सेती मुंह ल बांधे हन। मालिक, एकर मन के मुंह ल खोलवा तो, चोरहा लगत हे। ले खोलो तो। मालिक, ये शिवा के टुरा हरे। तोर ददा कहाँ हे रे? ते इहाँ लकड़ी चोराए बर आए हे? ये तो हे हमर बाबू ह, वीरप्पन मन के लकड़ी चोरवाए बर आए हे। ते अपन जमाना में करे ते करे, सब लइका मन ला बिगाड़त हस जी। मैं कहाँ चोरी करत हंव गा? मैं समाज सेवा करे बर आए हंव। ते समाज सेवा करत हस कि लकड़ी सेवा करत हस? अरे दाऊ जी, मैं समाज सेवा करत हंव। अभी का हे, हमर मोहल्ला के होली में एक कनिक हे लकड़ी हे, अउ बुराई बहुत ज्यादा बढ़ गे हे, अउ होली में बुराई जलाए जाथे, त हमन अब्बड़ अकन लकड़ी सकेलबो, त सब झन के बुराई जलाबो कहिके लेगे लान ओतके म ते ह। अरे तो तुमन ला लकड़ी चोरी करे के का जरूरत रहिस? ये लकड़ी ला मैं तो होलेच में डाले बर रखे रहे हंव। हमर पारा में अतका बड़ होले सकेले के श्रेय जाथे ये दे हमर भाई मन ला। वो बात अउ हे कि हमन एला चोरावत रहे हन। त मैं ह आप जम्मो संगवारी मन ला ये बताना चाहत हंव कि होली के तिहार ह बुराई ला जलाए बर अउ अच्छाई ला अपनाए बर होथे। त त काकरो लकड़ी ला उठा के होली में डाल के काकरो नुकसान नहीं करना चाहिए। होली के तिहार ह बुराई ला मिटाए बर अउ अच्छाई ला अपनाए बर हरे, त काकरो नुकसान करके, चोरी करके बुराई ला नहीं अपनाना चाहिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आप सब झन ला हंसवाए बर हमन ह एक ठन छोटे से वीडियो बनाए हन, जे आप मन ला पसंद आही त, अउ नहीं आही तभो ला थोकन मया दुलार बनाए रखू, लाइक करहू, कमेंट करहू अउ चैनल ला सब्सक्राइब करहू अउ ज्यादा से ज्यादा का करही? शेयर। हैप्पी होली।